दाई ददा के करू लागे वो। दाई ददा के करू लागे बोली। जाने कहाँ नंदा गे मीठ बोली हवे। पीरा लागे हिरदे जाके। जुल्म हो मेरा, ये दुनिया माया के, कहाँ है तोर रहना, कहाँ है तोर पता रे, जुल्म हो मेरा। जुल्म हो गया, ये दुनिया माया के, जुल्म हो गया, ये दुनिया माया के, कहाँ है तोर रहना, कहाँ है तोर पता रे, कहाँ है तोर रहना, कहाँ है तोर पता रे, जुल्म हो गया, ये दुनिया माया के, जुल्म हो गया, ये दुनिया माया के, कहाँ है तोर रहना, कहाँ है तोर पता रे, कहाँ है तोर रहना, कहाँ है तोर पता रे, जुल्म हो गया। जुल्म हो गया, ये दुनिया माया के, जुल्म हो गया, ये दुनिया माया के, कहाँ है कौन रहना, कहाँ है कौन वफा, कहाँ है कौन रहना, कहाँ है कौन वफा। जुल्म हो गया, ये दुनिया माया के, जुल्म हो गया, ये दुनिया माया के, कहाँ है कौन रहना, कहाँ है कौन वफा, कहाँ है कौन रहना, कहाँ है कौन वफा। कहाँ है कौन वफा। कोनो नहीं समझे संगी, जग के कर्णधार। दाई ददा तो हे भगवान, दाई के अचरा से नींद भर सोए। ददा तो रेंगना सिखाए। माटी के काया संगी, माटी म मिलना। झन कर कोनो मान रे संगी तेहा। झन कर कोनो राम हो। राम हो। बोल श्याम रामचंद्र की जय, बोल उमापति महादेव की जय, बोल श्री सीताराम भगवान की जय। सोगुना पुरबहु मोर मनोरथ स्वामी। सकोस बिहारी मागौं नृप मोहि, मोर नहीं अधे कछु तोहि। बोले, ओला अंतर्यामी समझ के हमन दर्शन कर डरेन, ये बहुत बड़ किस्मत के बात हे परमात्मा। अउ जेन चरण कमल देखे ना, अतका में हमर मन के जीवन कृतार्थ होके धन्य हो चुके हे। अउ मैं तो ये कहता हूँ कि अतका सेवा मिल गे ते बहुत बड़ी बात हे। भगवान कहे, नहीं, सकोच बिहाग मांगों नृप मोहि, ते मांग तो सही। अउ जब मानव शतरूप के दशा कइसने हो जगह मा, ये दशा अइसना हे, जेन प्रकार ले कस्तूरी मृग अपन पेट में घलो बोले वो इत्र ला रखे हे, अउ इत्र, इत्र समझथो, इत्र, इत्र समझथो नहीं कथे। मुड़ी ला डोलाव हो, पथरा हो, हालो नहीं, डोलो नहीं, कहीं बोलो नहीं। इत्र समझथो, सेंट, सेंट। एक हिरन हे कस्तूरी मृग, जेकर पेट में सेंट रथे, अब वो सेंट ला सूंघत सूंघत जंगल किंजरथे, तिहां ले वो सेंट नहीं मिले। वो मूर्ख ले ये नहीं पता रहय कि वो हिरन के पेटेच में वो इत्र हावे, वो सेंट हे। कस्तूरी कुंडली मृग बसै, मृग दौड़ै बन माही। अरे ऐसे घट घट राम है, दुनिया देखे नहीं। तो जिस प्रकार उस हिरन को कस्तूरी नामक इत्र उसके जब पेट में हो, उसके नाभि पर होता है, पर भी उसे पता नहीं चलता कि मेरा इत्र कहाँ है। उस सेंट को ढूंढते ढूंढते वो जंगल के हर एक कोने कोने पर चला जाता है। वैसे ही मनोहर शतरूपा की दशा है, जिसने पूरी दुनिया को ढूंढने के बाद आखिर दर्शन राम का किया है और कहा, बोले, आपके चरण कमल जैसे मणि अगर मुझे मिल गई हो, बोले, अब कोई चीज नहीं चाहिए। पर भी कहा, बोले, अरे, अतका कन तो दुनिया कहि देथे। अब मैं मानत हूँ भाई कि मोला पाए के तरीका तो मालूम हे, अब भगवान पाए के तरीका एक ठे बड़ा सस्ता अउ सरल सूत्र वाले। अइसना कि निर्मल मन जन सो मोहि पाव, मोहि कपट छल छिद्र न भाव। तोर मन निर्मल हे, तोर में कपट नहीं है, तेकर सेती तोर सामने में आ। अगर तोर मन में कपट रहतिस नहीं, नहीं आ रहतेंव किहिस वो। और सही घला है, भगवान ला पाना है तब मन साफ होना चाहिए। अब मोला तो ऐसे लगथे कि 84 लाख योनि में सबसे कपटी, सबसे बेकार और सबसे घटिया अगर कोई है त मनखे। गलत कहत हों? मैं नहीं, सब झन कमीज भर हो। अब उही देखता मुड़ी बुलाथे। अउ ये 84 लाख योनि में सबसे कपटी, सबसे बेकार, सबसे घटिया अगर कोई है त मनखे। बोले कैसे? हार्वेस्टर लेथे दूसरा हा, ट्रैक्टर लेथे दूसरा हा, टेंशन हो गे पड़ोसी ला। गलत कहत हों? हार्वेस्टर लेथे दूसरा, ट्रैक्टर लेथे दूसरा, टेंशन हो गे पड़ोसी ला। त मैं ये कहत हों गा, वो हार्वेस्टर लेत ना, चार ठन लेत ना, कोई दिक्कत नहीं। तुम्हार किरवई मड़ई होथे, मड़ई होथे, एक काम करना, तुम्हार बाप मड़ई में जाना और चार पांच ठन पोकलेन ले लेना तुमन। वो हार्वेस्टर ले चार ठन ना, तुमन चार पांच ठन पोकलेन ले लेना। और इसमें ओकर हार्वेस्टर कोठार माढ़े रही, नहीं कोठार, तो तुमन अपन पोकलेन ना चौखट में मड़ा देना, जाओ रे मारे वहां के। और जिसने ओकर हार्वेस्टर दूसरा करके खेत में धान लुए जाही ना, तुमन अपन पोकलेन ला लेगना और जाए के बाद ओकर खेत के एकदम गड्ढा खन देना, सरा रा रा, पीरी री री, जा, ना रहेगा बांस ना बजेगी बांसुरी। इतना कपटी हन हमन। हमर मन अच्छा गरवा मन हे, जे गाय अगर पेरा खात हे, पड़ोसी घर के गरवा घलो पेरा खाए चल दिही ना, कुछु नहीं कहय, ले भाई खा, एला कथे भाईचारा। अउ हमन अकेले खाएंगे, भले खा खा के रेंग देंगे, लेकिन दूसरा को नहीं देंगे। ये मनखे मन, और 84 लाख मन सब जीव मन ला तीन कैटेगरी में बांटे हे, एक शाकाहारी, एक मांसाहारी, अउ एक, बोलो ना, काला फलाहारी, सर्वाहारी, शाकाहारी, मांसाहारी अउ सर्वाहारी। ये शाकाहारी अउ मांसाहारी मन वो जीव मन के नाम लेना चाहत हों, जे साग सब्जी खाथे, ये मांस ला हाथ नहीं लगाए, जे मांस खाथे, ये साग सब्जी हाथ नहीं लगाए। एक के नाम गाय, एक के नाम शेर। हाँ या ना? हाँ, गाय वो जीव हरे, जे साग सब्जी खाथे लेकिन मांस ला हाथ नहीं लगाए, और शेर वो जीव हरे, जे मांस खाथे लेकिन साग सब्जी हाथ नहीं लगाए। ये मन के गोड़िया हरे? जोर से, के गोड़िया? चार गोड़िया। ये चार गोड़िया मन में अतना दिमाग हे, काला खाना हे, काला नहीं खाना हे। निकाले प्रैक्टिकल करके देख ले। गाय कर चल दे अउ गाय जा कहि ले, गाय, मैं तोर बर एक नंबर कांदा भाजी बना के लाहूं। बर्रे भाजी, चुनचुनिया, दुपनिया, तीनपनिया, बोहार, लाकड़ी, मेथी, सुकसा, कोई, अउ का कहते जी? पालक। पालक भाजी, मुरई भाजी। मुरई भाजी, गोभी भाजी, मेथी भाजी, हैं? चेंच भाजी। चेंच भाजी, खट्टा भाजी, गोंदली भाजी, दुनिया में कोनो भाजी बना दे, गरवा खाही, खाही, खाही। लेकिन ओकर आगू मांस टुकड़ा आवे, सुनही का? नहीं सुनहे। तुमन नंदनवन के गार्डन ला देखे हो? देखे हो? नहीं देखे हो ना, तो एक काम करना, आयोजक समिति नहीं, 2-3 दिन बाद एक ठन डंपर लगवाही, डंपर, रेती डोहारे वाले, तुमन सब झन मन डंपर में जोरहू, नहीं जोरा सको ना, तुमन ला जेसीबी में जोरवाबो। फिर जाना और जाए के बाद नंदनवन के गेट में वो डंपर तुमन ला लेगही, जैसने लेगही, तो वो डंपर तुमन ला उलदही। तुमन मुरमी बरोबर भर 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 उलदहू। अउ फिर बिल्ली सांप बरोबर एती ती बिगड़हू, भीतरी घुसरहू। अउ जे पिंजरा के अंदर में शेर हे ना, वो पिंजरा के अंदर में कूद काद के घुसरना अउ शेर कर खड़े हो कहना, शेर, हमन किरवई ला हन। अब इसने कहना बघवा ला, शेर, हाँ, हमन किरवई ला हन, अउ तोर बर एक नंबर खट्टा भाजी बना के ला हन। मैं मजाक नहीं कहत हों, वो तोला खा दिही, लेकिन वो भाजी नहीं खाय। खाही? नहीं, अतना समझदारी हे, काला खाना हे, काला नहीं खाना हे। के गोड़िया हरे मन हा? चार। हमन के गोड़िया हन? अब अपन अपन गोड़ ला देखो। अब देखथे तो विश्वास नहीं कर, दू गोड़िया ते हवो। देखथे तेला कथे बाबू के गोड़िया हन? दू। काला नहीं खान, काला नहीं खान। सब ला खाथन। वो दिन तहूँ ल खाथे, वो दिन तहूँ ल खाथे। मैं कदे कदे गान सुनथों, कदे मन तो पैसा खाथे कथे। हाँ? अउ रामायण में जानथस मनखे मन म का लिखे हे? बड़े भाग मानुष तन पावा, त काला पावा, आनी बानी के खावा। अउ सांझ को थोड़ा थोड़ा लगावा, चलत हे झूम बराबर झूम, त वो देवता मिलही ओला? नहीं मिल सके। मांगे के तरीका होना चाहिए, निर्मल मंजन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। और इसीलिए भगवान राम ने कहा कि दानी शिरोमणि कृपा निधि, नाथ कहो सति भाव, दानी महादानी कृपा का निधान। हे भगवान, एक ठन बात मानना चाहूँ। बोले का? कि चाहूँ तुम ही समान सुत, चाहूँ तुम ही समान सुत, जब भी मोला संतान मिले, तोरे असन मिलना चाहिए। भगवान कथे, मोर असन दुनिया में कभी कोई होए नहीं है, ना कभी हो सके, ना आदि ना अनंत। त ते कइसना मांगना चाहत हस? त किहिन, बोले, कइसना? बोले, वो कि जे मोर बेटा बन के आ सके। तब भगवान विष्णु कथे, बोले, ठीक है, मोर असन कोई नहीं हो सके, का होइस? मैं तो हो सकथों ना। ते दशरथ अउ ते कौशल्या बन के जब दुनिया में त्रेता युग में आबे, तब मैं तोर घर के डेहरी में दिया का संजोर करने वाला राम बन के आहूँ। बोल सियापति रामचंद्र की जय। चाहूँ तुम ही समान सुत, प्रभु संग गमन न दुराव। बोले, ऐसा संतान मिले जिस संतान को पाने के बाद दुनिया की अपेक्षा करना मैं भूल जाऊं। बोले, ऐसा संतान की अपेक्षा, बोले, जीवन में होनी चाहिए। और मैं निवेदन करूं प्यारे, आज का संतान अगर सबसे ज्यादा कहीं बिगड़ा है, आपके कारण। नहीं, दुनिया में कहाँ नहीं बांटिस, ये बताओ, कहाँ नहीं बांटिस? सब कुछ बांट रहिस। बांटने वाला घर बांटिस, बांटने वाला दुआर बांटिस, बांटने वाला बांटिस, खेत बांट रहिस, कोनो कोनो मन गाड़ी मोटर बांट रहिस, बर्तन भाड़ा बंटा गे, यहाँ तक कि दाई अउ ददा बंटा गे। एक महीना दाई तोर घर खाही, एक महीना ददा मोर घर खाही। मैं कभू कभू सोचथों, 2050 में ऐसे मत हो कि दाई के मुड़ी तोर कर अउ दाई के गोड़ मोर कर हो जाही। तो गारंटी है? नहीं। पर माँ कौन है? समझना प्यारे कि माँ बाप की दुआ कभी खाली नहीं जाती, माँ की बद्दुआ यूं ही टाली नहीं जाती। अरे यूं तो चार चार औलादों को एक माँ, अरे यूं तो चार चार औलादों को एक माँ बर्तन मांज कर पाल लेती है संतों, पर कलयुग की विडंबना तो देखें, चार चार औलादों से एक माँ पाली नहीं जाती, चार चार औलादों से एक माँ पाली नहीं जाती, और हम अंत में बढ़ जाते हैं। चार औलाद होए बाद एक दाई पाले का औकात हमर नहीं है। धिक्कार हो उसका, रामायण सुनिए मत, धिक्कार है। विचार करके देखिए प्यारे, जिस माँ ने अपने जीवन के सारे समय को गंवा दिया केवल एक संतान के लिए, केवल एक संतान के लिए। अब ये लइका मन बिगड़िस तेकर कारण अगर कहीं बताऊं ना, केवल एक ठन कारण है। कब ले ये मोबाइल आइसे, तब ले ये मोबाइल के आए के बाद अधिकांश लइका मन बिगड़ गे। अउ ये लइका मन बिगड़े से नहीं है, लइका के दाई मन पहिली लइका ल बिगाड़े, तब लइका मन बिगड़े हे। अतका कन महतारी मन बैठे हो, ईमान से बताना, जेकर जेकर उम्र 45 साल से ऊपर, ते मन हाथ उठा दो, जेकर 45 साल से ऊपर उम्र हो चुके हे। ते के साल के, जे भाटा कलर वाले का होती है। तो नाम नहीं जाना, फिर लुगरा कलर का बता सकते हो इसमें। हैं? 50 पार हो गे तोला, अउ पड़ोसी ला, ये पटका वाले मन ला, हमन सब होई उसने। चल ठीक है, जे मन 50 साल से ऊपर महतारी ते मन ला एक बात मैं पूछना चाहूँ, से बताओ तुमन, हाँ, टच मोबाइल चलाए ला आथे? नहीं आए। बटन वाले कुछ अच्छा नहीं आए। वो दाई ला टच मोबाइल चलाए बर नहीं आए, बटन वाले मोबाइल चलाए बर नहीं आए, लेकिन हाँ, घर चलाए ला आथे। बहू कैसे चलाना है वो जानथे, घर दुआर कैसे चलाना है वो जानथे। वो ये जनरेशन के आखिरी दाई है, जे दाई हा टच ला नहीं जाने, लेकिन परिवार कैसे चलाना है वो जानथे। 50 साल से कम के जतका कन महतारी मन दिखत, तेकर मन से निवेदन, मोला डाउट है कि 95% महतारी मन ला टच चलाए बर आथे। आथे? मोबाइल के कीड़ा हो, काला आथे। अब सोच, जे दाई हा अपन जीवन ला टच करे में निकाल दिस, तो ओकर लइका 18 साल बाद टच करके नहीं निकालही? निकालही। पुराना जमाना के कहावत चले, जैसन जैसन दाई ददा, तैसन तैसन लइका, जैसन जैसन घर दुआर, तैसन तैसन। माँ बाप अच्छा लोग लइका एक नंबर का। माँ बाप के आचरण में ठिकाना नहीं, अच्छा खासा लइका बिगड़ जाथे। जब लइका नानचुन रथे, दाई गोदी में खेलथे ना, तो वो लइका घलो गुनगुनाथे। ऐसा पुराना गीत चले, पुराना जमाना में। माँ मुझे अपने आंचल में छिपा ले, गले से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। बस तोर आंचल के छइहां मिल जाए माँ, अतका मांगे एक लइका। आज के दाई जींस टॉप पहिनथे, आज के महतारी सलवार पहिनथे, तो सोच के देखो गाना कैसे बनही। माँ मुझे अपने सलवार में लुका ले, उसने नहीं। अरे जे संवर जाए, वो दाई है। और निवेदन कर दूं प्यारे मानस की दो माँ, एक का नाम कौशल्या, एक का नाम अनुसुईया। जिस एक कौशल्या मैया ने, बोले, जगत का भी राम को, बोले, बड़े से राम ने छोटे बना दिस भाई, प्रकट कृपाला दीन दयाला, कौन कौशल्या हितकारी, हरषित महतारी मुनि मनोहारी, अद्भुत विचारी, लोचन अभिरामा तनु घनश्यामा, निज आयुध भुज चारी। ये चार भुजा वाले प्रकट होके माँ कौशल्या घलो कसन हास्य विनोद करके कहिस, बोले, "ते मोर बेटा आस?" भगवान विष्णु कथे, "हव दाई, मैं तोर बेटा आंव।" माँ कौशल्या कथे, "या दुनिया के लइका पैदा होके आथे, 9 महीना बाद आथे, अतकी बर रथे।" हे नी गा? दुनिया के लइका पैदा होके आथे, अतकी बर रथे, या का 7-8 फुट के का मोर लइका रही? भगवान विष्णु जवाब देथे माँ कौशल्या। फिर कहिस, "ते मोर लइका कथस भगवान, एक बात समझ नहीं आय, दुनिया के लइका जनम लेके आथे, 2 किलो से लेके 4 किलो रथे, या का 70-78 किलो का मोर लइका रही? ना तोला पा सकों, खिला सकों, लेग सकों, घुमा सकों, कोई बता सकों, तो एक काम कर," बोले, "अतका बड़े रूप में धरे तेला छोड़, अउ तोला अगर मोर बेटा बनना हे, माँ के ताकत देख, अगर तोर मोर बेटा बनना हे, तो मोर गोदी म आके तोला खेले लगही अउ नानचुन लइका बन के आए लगही।" बोले, वो अतका बड़े भगवान ला घलो छोटे से लइका बना दिस। व्यापक ब्रह्म निरंजन निर्गुण विगत विनोद। केवल प्रेम भक्ति के कारण कौशल्या मैया के गोद में आ गे। ये माँ के प्रेम हे। एक माँ अनसुईया, जे सतुल अनसुईया, बोले जगत के चलाने वाला जगत नियंता भगवान ब्रह्मा विष्णु महेश ला घलो नानचुन गेदा लइका बना के गोदी में खिला के गोरस के दूध पिया दिस, लक्ष्मी सरस्वती पार्वती ला अपन बहू बना दिस। ये एक माँ के ताकत। बोल सियापति रामचंद्र की जय। अउ वइसना भगवान कहिस, बोले, "चाहूँ तुम समान सुत।" बोले, भगवान ला कहा, "माँ सुत, तोरे असन संतान मिल जाय।" भगवान कथे, "मोरे असन मन चाहत?" बोले, "हाँ।" देखि प्रीति सुनि बचन। ये नारायण की लीला हे, एकर सेती कोनो गीतकार बड़ा जोरदार लिखे, बोले, जय बोलो, जय बोलो नारायण, जय बोलो, जय बोलो। जय बोलो, जय बोलो नारायण, जय बोलो, जय बोलो। ओ, जय बोलो, जय बोलो नारायण, जय बोलो, जय बोलो। आप सबसे निवेदन, ताली के साथ बने बने बजा के आनंद लेते हो, ठीक है? कैसे? जय बोलो, जय बोलो, जय बोलो, जय बोलो, जय बोलो, जय बोलो, नारायण, जय बोलो, जय बोलो। जय बोलो, जय बोलो, नारायण, जय बोलो, जय बोलो। जय बोलो, जय बोलो, नारायण, जय बोलो, जय बोलो। जय बोलो, जय बोलो, नारायण, जय बोलो, जय बोलो। जय बोलो, जय बोलो, नारायण, जय बोलो, जय बोलो। जय बोलो, जय बोलो, नारायण, जय बोलो, जय बोलो। जय बोलो, जय बोलो, नारायण, जय बोलो, जय बोलो। जय बोलो, जय बोलो, नारायण, जय बोलो, जय बोलो। जय बोलो, जय बोलो, नारायण, जय बोलो, जय बोलो। जय बोलो, जय बोलो, नारायण, जय बोलो, जय बोलो, जय बोलो, नारायण, जय बोलो, जय बोलो। बोले वो नारायण, वो नारायण, जेन अगर दुनिया बर आथे तो कोनो प्रकट होके आ जाथे, कोनो अवतार होके, कोनो जनम लेके आ जाथे। अइसना लीला करने वाला जब माता के सामने आकर खड़े हे अउ माँ सतरूपा जब वो देखत हे, जेकर जीवन में केवल सत्य के रूप हे, केवल सत्य के रूप, अब वो सत्य रूपी माँ सतरूपा स्वयंभू मनु भगवान के दर्शन करे के बाद कहिन, बोले, "सतरूप बिलोक कर जोरी, देवी मांग बर जो रुचि तोरी।" तो रुचि जेमे हे भगवान तेला दे, पर हाँ, मैं एक चीज मांगे हूँ, चाहूँ तुम्हि समान सुत, तोरे असन बेटा मिल जाय, ओतके मोर बर काफी। अउ अब मिले तो आनंद आ जाय अउ ना मिले तो कोई बात नहीं, बस दर्शन ही काफी हे। अउ निवेदन करना पड़े, जे मनखे दर्शन करना चाहथे, जे मनखे दर्शन करना चाहथे, दर्शन के अभिलाषी होना चाहिए, कोई प्रदर्शन नहीं होना चाहिए। जे प्रदर्शन करथे, ते सती मैया बरोबर आगी में भुंजा जाथे। दर्शन करथे, ते परमात्मा राम के दर्शन करी डरथे। ये दर्शन के भाव भी बड़ा अद्भुत हे। जहाँ भगवान राम के दर्शन करे के अभिलाषा जो हे, वो अभिलाषा के पूर्ति माता सतरूपा के लिए बहुत बड़ी अउ बढ़िया भाव हे। हमन वो गांव में रहइया, जे गांव के मन कम से कम मानस के कथा में झूठ ओतकी तो समझ लेथन। जहाँ सतरूपा मनु असन दाई ददा कइसना बनना चाहिए, एकर सीख लेना चाहिए। अउ मानस के ये भाव में एक चीज तो हे, मनु अउ शतरूपा जब भगवान ला पइस होही, त अपन जीवन के कतका समय गंवा दिस होही? 30,000 साल थोड़े, हमन एक दिन के उपास नहीं रह सकत। रह जाथन? एक दिन के उपास रह जावे, भगवान कसम, 12 बजे के बाद कोटा का सुखा जाथे, मरीच जाहूं का अइसे लगत रहिथे। अउ नान नान मन अभी नवा नवा मन उपास रहिथे, मैं देखे हों। भगवान कसम, कभू कभार पहली पहली उपास रह जाही, अउ पहली उपास रहित रही, वो बिल्कुल 12 बजे नहीं, अउ अपन मम्मी करा, "माँ, काय पानी पियास?" पियास नहीं रहे। एक कन बाद फेर 2 बजे के बाद, "माँ, काय केरा खा ले का वो?" त ते उपासे काबर रथस? त ते केरा खाना से तो उपास काबर रथस? 4 बजे के आने पूरा हाथ नाड़ी दुखा गे। "माँ," कथे, "ते चुपचाप सूत बेटा, ते दोबारा उपास मत करबे रे।" हमन कामना बड़ा जोरदार हे। पर निवेदन करना क्या है, कतको उपास रह ले, एक ठन उपास रह के ते सार्थक हे। जे अपन लइका बर रहिथे दाई मन, हमर छठ, इसने तो रहिथो का? संताने बर रहिथे नहीं? ये संतान बर रहि के वो कमरछठ उपास सार्थक हे। अउ कमरछठ उपास में चीज बता दंव, हमन का करथन, अपन अपन लइका बर उपास रथन, अपन अपन लइका बर उपास रथन, महतारी मन ला कहत हंव। लेकिन दूसरा के लइका संग कोई, हमर लइका कोई झगड़ा मार जाही, वो हमरे लइका के गलती रही नहीं, इहन अपन लइका ल नहीं मारन, दूसरा के लइका के पट ले मारथन। त तोर कोई मतलब हे कमरछठ उपास हे? नहीं, कमरछठ उपास हस, तोर लइका बर कामना कर या मत कर, अलग मैटर हे, पर हाँ, पूरा गांव हे, जेकर जेकर कर लइका हे, सबके लइका सुखी हो, अतका मांगबे त तोर कमरछठ उपास रहना सार्थक हे। अतका मांगबे ता, अउ अतका मांग ले तेकर नाम महतारी, अउ वो महतारी, वो माँ, जिन माँ भगवान के दर्शन करे बर केवल आतुर ही से आतुर करे के बाद जब दर्शन हो गए, चरण कमल में केवल, बोले वो केवट के भांति गिरे, जे केवट भगवान राम ला गिरे, पद पखारी जल पान करी, आप सहित परिवार। बोले तोर चरण ला देखे के बाद इसने केवट पूरा पूर्वज तर गे, वइसना मनु अउ शतरूपा 30,000 साल के समय ला क्षण भर समझिस। बोले 1 सेकंड लगिस, इसने लगिस भगवान तोर दर्शन करे के पूरा समय नंदा गे, पूरा समय भुला गेंव, बस केवल आशा रहिस, वो आशा के पूर्ति तोर से हो गे। बोल सियापति रामचंद्र की जय। आइए, हम आप सब एक भजन के संग जुड़े, फिर मानस प्रसंग की चर्चा। और भजन कैसा? बोले बस्तरिहा भजन। जमही, बनही का? हाँ, बड़ा सरल करके भजन गाऊं। और बस्तरिहा भजन गाऊं, सबसे पहले आप सबसे निवेदन कर दें, जतका कन बैठे हो, सब झन मन ह गरियाबंद जिला के हरो, हैं? कदे कदे मन हाथ उठा दो। ते चंपारण जिला के हरस, टांगा से नहीं है इसमें, कोई दिक्कत, नीचे करो। सबो गरियाबंद जिला ले मन ला कहा, अउ जैसे हमर नान जिला हो गे, दुरूग हो गे, बालोद हो गे, धमतरी हो गे, रायपुर हो गे, तुम्हार गरियाबंद हो गे, महासमुंद हो गे, अउ ए डहर जाबे त कांकेर हो गे। आठ जिला ऐसे जिला के जब भी हमन गोठियाथन ना, सोझा सोझा गोठियाथन, ऐसे जात हस का, आत हस का, अउ इहाँ रामायण में सुने जाबे का, अउ असकट लगा दीदी नान चुन डब्बा धरे हो जमाबे का। सोझा सोझा। पर एकदम ते बेमेतरा को पार चल दे, सरायपाली, बसना, जांजगीर चांपा, बलौदा बाजार, बिलासपुर, ओती मन कैसे गोठियाथे, जोरदार। जइहा, रइहा, खइहा, पइहा, उठिहा, सुनिहा, सुनइहा, अइहा, अइहा, अइहा। कांकेर डहर जाबे, कांकेर डहर के मन अलग गोठियाथे। हमन नवा साल म रामायण म गे रहन अउ लगभग 10 बजे मंच रिहिस, 7 बजे पहुंच गेन। गाड़ी एक झन के घर के मार्केट में खड़े करे, अंदर से एक झन दाई निकलिस, हमर कोती देखिस, अंदर चले गे। 10 मिनट बाद फेर निकलिस, हमर कोती देखिस, अंदर चले गे। अंदर में जाए के बाद अपन गोसैया ले एक ठन बात कहत रहे, गोसैया मतलब समझथव, रहा, ये भाटस कलर वाले दाई पूछा, कोन ला कथे गोसैया? अपन आदमी ला, आदमी कथे। तो हमन तो मोर आदमी हो का? कहा है? पति ल कथे, कला आदमी, आदमी कही। गोसैया कोन ला कथे? पति ला। तो गोसैया, अपन गोसैया ला कहत रहे, के भाषा ज्यादा नहीं है, कोशिश करो कम गोठियाए के। अपन गोसैया ला कथे, अइहा तो बड़ बेरा के हमर घर के माटी मा, अउ त टुरी ला रामायण बोले बनी आहे वो, अउ त किसना करबो, अउ का ना का हे नहीं, लइका बपरा मन के मुंह कान ला देखबे, बड़का लइका लेला के, ओ तो रंधनी कुरिया मा जाके चाह ला बनातेंव का, ओकर गोसैया कथे हो, तो जब फट ले बना के लावो, तो ओकर गोसैया कथे, जान तो रामायण मन ले मन ला बला के लान दे रथे, कथे भमो ओकर गोड़ हमर घर के डेरी मा मार देती। ओकर गोसैया कथे, बला के लान का वो कथे बोले ला। ओकर गोसैया मोर करा आइस, मोर करा एक बार कथे, "आ हो भैया," कथे, मैं कहा, "काय हो गे गुरुजी?" "तब हो तो तुमन रामायण वाला हरो।" मैं कहा, "हाँ, रामायण वाले हरन।" "हाँ, तो कदे कोती ले आहो?" कथे, मैं कहा, "बम्बई कोती ला।" चेटिया कहूँ नहीं जाने, बमलई कथा समझ गे, बमलई कथा जय मैया भैया, जय मैया कथे त जय मैया। त मोला कथे हो त हमर घर गोसइन हा तुंहर मन बर गरम गरम चाहा ला बनाथे, वो तो एक कप चाहा ला पी लेतेव, तिथे बमा तुंहर गोड़ ला घर के डेहरी मड़ा दे रहतेव का? मैं कहेंव चाय पियाबे ना। वो कथे, हव। मैं कहेंव गोड़ ला का पूरा शरीर ला मड़ा देबो। चाय पियाहूँ कथे, अब गोड़ ला मड़ाबे कथे, त कनिहा त गाड़ी छोड़ के जाबो। मैं कहेंव आथन। गेन, त हमरे कलाकार में एक कलाकार अइसे रहय, जे जींस पहिन रहय, जींस के कंडीशन कइसे, माड़ी के नीचे चार पांच ठन कटिंग कटिंग। महाटी म गेन, अंदर से दाई निकलिस, त हमर मुंह डहान ला देखिस नहीं का? नहीं देखिस। ओकर नजर के डायरेक्टली कहाँ? कटिंग कटिंग में। आ धुरिहा देख के कहाथे, अइहा, ये मंगइया, मंगइया मन ला बलाथस। मंगइया किहिस मोर दिमाग खराब हे, मोर चाय नाश्ता रख भाई, नहीं पियन खान तोर घर में कहिके। तुरते निकलिन गोसइया भड़क के कथे, वो तो यहाँ नहीं बनी जिनिस रमाय वाले मन ला कहे वो, आता घुसिया घुसिया के रहिथे, वो तो एक काम कर, पट ले जा के रंधनी कुरिया ले पानी ला धर के ला, मैं सगा मन ला मना के लाथों। अउ जइसने पानी लाय बर गिस ओकर गोसइया चिल्ला के बोले, कइसना? तहुआ। ओकर गोसइया कथे, राहत ले, बोले, का बात? महुआ। जतका कन बइठे हे, बोले, हम बूता तियार हथों, जमी। छोटे से बूता हे, करना कुछ नहीं हे। जब ये मंच में मैं कहूँ, तहूँ आबे, तुमन कहू, महूँ आहूँ। का कहना हे? बने कहू, का चीज? महूँ आहूँ। उसने बस कहना, चलो गाओ, ट्राई करन, प्रैक्टिस करन, चलो करो भजन। तहूँ आबे। हंसा नहीं परत हे। एक काम करथन, रहा, रुक तो गा। एक रास्ता, एक पार वाले मन के टोली एक तरफ अउ एक पार वाले मन के टोली एक तरफ। अउ जेकर आवाज सबसे ज्यादा होही, ओला चार नरियर फ्री। देवन नहीं, देवाबो। ये मन नहीं, हमन कहाँ कर देबो? त पहले ये पार वाले मन से निवेदन, ओकर बाद एक पार वाले मन से। तुमन चुप्पे रहो अभी, तुमन बोलहू बने, ठीक हे का? बने बोलना, चलो तुमन चुप रहा। तहूँ आबे जमाथे, एक नंबर। अब तुमन चुप्पे रहा, तुमन बोलहू, बने बने बोलहू, मैं तुम्हार हूँ। ठीक हे, माने जोर से, चुप रहो। तहूँ आबे, नरियर हा खसलाथे। मिलही एक ठा, चार ठा, तीन मोर, एक तुंहर। दोनों हाथ आगे चलिए। राधे राधे। चलिए, 1, 2, 3, 4। तहूँ आबे, तहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा, तहूँ आबे, तहूँ आबे, नवा कथा सुने बर गा, तहूँ आबे, तहूँ आबे, हरि कथा सुने बर गा, तहूँ आबे, तहूँ आबे, नवा दर्शन करे बर गा, तहूँ आबे। मैं एक ठन बात बतात हूँ। एक ठन दाई बैठे हो, रांडी देखो, फालतू में कही होगा। वो ताली बजाथे। मैं कहीं कहा था। अब बजाथे, बजाथे, बड़ा, बड़ा। माछी नहीं बने भगवान कसम। बने हा करके आनंद के संग। ऐसे। अरे बिंदास मुस्कुराओ, क्या गम है? बिंदास मुस्कुराओ, क्या गम है? जिंदगी में टेंशन किसको कम है? अरे बिंदास मुस्कुराओ, क्या गम है? जिंदगी में टेंशन किसको कम है? अरे अच्छा या बुरा केवल आपका भ्रम है, इसलिए जिंदगी का नाम कभी खुशी कभी राधे राधे। आनंद के संग। तहूँ आबे, तहूँ आबे, हे, तहूँ आबे, दर्शन करे बर गा, तहूँ आबे, तहूँ आबे, तहूँ आबे। तहूँ आबे, तहूँ आबे, तहूँ आबे। मनखे नहीं आके कुकुर आवे। अच्छा गाँव हे भाई, कम से कम कुकुर मन घलो आथे रामायण सुने बर। आनंद के संग चलिए। तहूँ आबे, हे, तहूँ आबे, अरे दर्शन करे बर गा, तहूँ आबे, तहूँ आबे, तहूँ आबे, सोनी बर गा, तहूँ आबे, तहूँ आबे, बोल भरत प्रिय रामचंद्र की जय हो। माता शतरूपा राजा मनु को जो सुख मिल रहा है वो कैसा? बोले, छह ठन अनमोल रतन मिलिस, छह, एक नहीं, छह। चाहूं तो मैं मांग सकता हूं, मांग तो मिलिस, पर मांगे के बाद जो छह अनमोल रत्न मिलिस, वो का हे? बोले, सोई सुख सोई गति, सोई भक्ति सरल सनेह, सोई विवेक सोई रहनी प्रभु, हमहि कृपा करि देह। सोई सुख, सोई सुख। बोले, कैसन सुख? बोले, जे सुख चराचर के लिए हो, जड़ चेतन जग जीव सब सकल राम मैं जानी। जो सुख दुनिया के कल्याण के लिए हो और मानस में एक जगह